कथा नन्न वेक्कने मीकुन् सीतारामन कथा श्री हनुमंतल अंजनी मातनोरे पेडले वेल्ले वेल्ले ताकतु वाले हनि प्रभु श्रीराम नोर भक्ताले लंकते सुंजीवाय नच्चोर ताकतु वाले चावु इन वाले सिल्लोर वोरे दुश्मनु वाली खरिखी वाले खूब वेल्ले सस्ता हा भरपूर रोड सरदेने परिसेरे सरररा परिसेरे सोनवल पवन पुत्रने इंद्रदेवानी महर्षिर सूट्सी कुने खुशियासी कुन पवन पुत्रना ताकतुन तारी पुखी तेरे अनि राम न काम वेले कटिंतये रक्कसली ताकत कू बिर्रे वसनले वानर वीरना हिम्मत करिखीलेने सुरस हिन्वल रक्कसेन सारी की तेरे सुरस रक्कसेन सारी की तेरे अस्के सुरस रक्कसेनी कून मिंगन इंजेरे ब्रह्मदेवा ना कूने वरमुने सीसी कुनिंगने सरकी तेरे इंजी कुन सुरस रक्कसे हा भारत चोर डकने तोड़की तये हनुमंतल नारजे आसी कुंतन वदे हाथूने बड़की तोरे वोरो रद्दी कोर्रो में धोल बड़की तेरे नूर कोस नचोर पगरे माते वीरही विरलडै दून पोर्रोडल पेंक सूट सीकुने ओनोर में अंतेरो इंजेर कड़कड़ा तेरे सुरस रक्कसेन तोट्टी पेर जत्ती आयवा सूट सीकुने बొట్ట తచ్చోరాయ్ వడా ముఖవాత ఇంజికునే చిడ్మతే తన్వరూపూన్ బొట్ట తచ్చోర్ కీసీకునే తొడ్డాలింగ్ సీకునే కెవదాలే పెస్సికునే మైసీకున్ హనుమంతలే पवन पुत्रन ताकतून वोट्के मासिकूने सुरस रक्कसे तन्वा असल तरूप धारण येच्चिकुने आशीर्वाद सीतये नीली नीली संदूर नीली हा भारत सूट सेरे मारुति सरररा जोरतेने परिसेरे सोडी तोरे परिसेरे सोन्ने के वानर वीरन सवलिये तग्गदिस्तते सिंहिक इन्वाल रक्कसे सपने वायुपुत्रने सूटाये ओ यारी तुम ಹೊಡಿತ ತಮ್ಮ ತೊಡ್ಡೂನೆ ಡಕನೆ ಗೀತಾಯೇ अनि वानर वीरान मिंगलेने सूटतये अस्के मारुति चुड्डु सा रूप धारण दे ಸಿಂಹಿಕನ ತೊಟ್ಟೇನೆ ಲೆಂಗ್ಸಿ ಕೂಂಚೀರಿ ತೋರೆ सिंहिकन चाति बेंद हक्के पाके मातये सिंहिक संदूरते अरसिकुन परण सुट्टी कीतये ಸಂದೂರೆ ವಿಟ್ಟೋರೆ ವಾಯುಕೂರಲೆ ಲಂಕತೆ ತೋರೆ ಕಾರ್ಯಶೂರಲೆ ನಾಲು ಕಾಹೆ ತಿರಿಸಿ ತಿರಿಸಿ ಸುಟ್ ಸೇರೆ असल तरूप धारण ते अरे लमुन्ने सोडी तोरे ಕೂಟ ಚಲ ಗುಟ್ಟ ತೋಟ ಲಾರಿ ವಿಷಕೋಟ ನೇವಲೆಗೆ ಊತಾರೆ ಸೀಕನು ಅನಕಲೆನೆ ಮಿಟ್ಟು ಅಂತಲೆ ಕೊರುವಾರೆ ಪಿಸೂರ್ ಕೋರೆ श्री हनुमान गुरुदेवाले नामंदेने बेहता सीताराम कथा नन्न वेक्कने मीकुन सीताराम कथा ಶ್ರೀ ಹನುಮಂತಲ ಅಂಜನಿ ಮಾತನೋರೆ ಪೇಡಳೆ ವೆಲ್ಲೆ ವೆಲ್ಲೆ ತಾಕತು ವಾಲೆ ಹನಿ ಪ್ರಭು ಶ್ರೀರಾಮ್ ನವರ ಕತ್ತಾಲೆ
बरकी वाले